कितना कर ल्यूं तेरा, अर ना पसंद तो अपने आप कर ले अपना। तो फिर भीतर बड़ के क्यों रोवै है रंडी, बाहर लिकड़ आ, आड़ै सामी आके लड़, हैं? लेबर तू घुसड़ में बड़ जा, गाल बकण नै। बात तू बकण लाग रही है। मैं शर्म किते की, रंडी कहवै मन्नै। मेरी भाभी आली आई है, तारा पछीनी, बाहर लिकड़। आड़ै लड़ै ना है, आड़ै क्यों हो रहा तेरा, हैं? आड़ै कह तन्नै जो मुंह पे कह, तू के कहणा तन्नै, भीतर बड़ बड़ के है सापण है? मैं क्यों सापण है? तू बण रही सापण तै, नाचण लाग रही मेरे सिर पर जबकि। सिर पर नाचूंगा ना तो काबू में रहवै है। ये हाथ परे कर ले मेरे, तम दिखा के रखा मैं। मैं कहूँ माणस खाणी तू चुप हो जा, ना आड़ै दमेड़ ठा दूंगी बे। हाँ तो दूर रह, हाँ। अरे तन्नै भी खा जा मैं। हाँ, खा। मेरे धोरै मत आया करे। ए, माणस खाणी तो सै। माणस खाणी तो सै। सार की ते की। 10 साल खा के तो भी इसी हो रही तू। हाँ, खा के हो रही हूँ। तेरी माँ राण नै गूंद पहुंचाया था, अर तेरे बाप पूतिया नै खा गई मैं। मैं तो छोड़ आई उसनै, आगे तो तू मिल रही मन्नै माँ रांड। मैं रांड, माँ भी कहवै सै, रांड भी कहवै सै, देख कुत्ती के काम है। है बोल। थारा के हाल जा रहा है 24 घंटा? इसका ना सूं कदे भी। अरे या बोलण तै डट्टा हर रह दे, क्यूकर बोलण लाग रही भी, हैं? कोई अपणे सासू नै न्यू बोल्या घर के? अरे तो चौक में खड़्या था, उड़ै गूंज दी, सुणो सो तमी। कुत्ते तू है कोना क्या दिन का? तू हो ना, तो सारी बात और बात सुण ले। हाँ। जब थारा नहीं है, दार ही ना, तो दो जाम रखे हैं, एक तू और एक मेरी छोरी। कंधा होता ही जा अपनी छोरी का। ठीक है, पानी ते कमा रहा था, या ना डटे। इन्हें छोरी दिखे जा दिन रात। हाँ, दिखेगी छोरी। मेरी छोरी बाबत क्यों रोवै है? वो तो न्यू दिखेगी, चारों ओर ना दिखेगी। बैठा दूंगी दिल्ली वाली बस में। क्यों बैठा देगी? गाम लागे तेरे बैठा देगी। ब्याही आई हूँ, भाज के ना आई, बैठा देगी। डाट ले तेरी बिल्ली नै, मैं बत तोड़ दूंगी इसके मुंह नै। एक गुण नाले लक्षण तो तू करी जा सै। मैं करूँ हूँ। और के बोलण लाग री? तो बात सुण ले। आड़ै रह तू अपणी रांडी नै लेकर नै, मैं या गई छोरी कै। हाँ ए माँ, आड़ै तो घुलो सो, उड़ै भी इज्जत क्यों खराब करवावै सै तू? क्या मैं इज्जत खराब होगी? न्यू कह, वो छोरी न्यू कहेंगे, तेरी माँ आड़ै रह सै, आकी नै। आड़ै रख रखी इन्हें इज्जत है, इन्हें दिखा तो छोरी, जाओगी उड़ै या? जाएंगी। जाएंगी। न्यू जाएंगी। देखूंगी कितने दिन रहोगी उड़ै। उड़ै, सारी जिंदगी। ठिकाणा आड़ै है तेरा। ए, 2 दिन रहोगी उड़ै। आड़ै तो तेरे मारेंगे ना जूते, उल्टी आड़ै भाजी आओगी। न्यू रोवै। हाँ, न्यू रोवै है। काम करण की मशीन जागी। काम करण की, सारा करूँ अपने आप है। चाय बना दूँ, चीनी कम, साग बना दूँ, मिर्च गेर दी, यो कर दिया। ए माँ, रुक जा। वो ना डांटे, उसका टेटो जीभ ना पड़ रहा, तर, तर, तर। हट, तो तली। पड़ी रह ना बुड्ढी। मारूंगी मेरी सुसरी का, जब बुड्ढी कही है तो। समझ गई, खसम गया सै, और ना पहरना ना गया। या तो कान छोड़ गया, खसम तेरा एक हाथ की। हाँ। चलाए गए थे तर तर। एक हाथ की, इतनी छोड़ गया है। इतनी छोड़ गया है। हाँ। ए, वो पता लग गया। इन्हें ले जा रहा भीतर, ना तो तेरे चप्पलां तै खोसण तार दूंगी मैं। तू बुलावै सै जिद बोलै सै या, अगर तू चुप रही जाने तो या किमे कोन कहे। अरे, बेकार की ते का सांगी, या इसे सांग काढण आली। या से बेकार है। काम कर ले अपना। ओ हो हो, जणू तेरी सारी ये चाल है, काम कर ले अपना। बस, ये तो सोच ली, जाणा सै तो जाणा सै। अब छोरी का जाके गैला देखूंगी। सारी क्यों कोन चालती माँ, देख कंधी भीतर चली गई। इब करया बैग पैक। तू ही बाहर बैठी सै, बहुआं धोरै जाके भीतर काम कुम करवा दे थोड़ा घणा, कह के करवा ले। किसी बात करया करै तो सारी हाण, काम आपे कर ले सै, मेरी करण की जरूरत कोनी। आपे कर ले सै, ते लाग रही सूं करण नै, बैठी बैठी। या गांठ तो मैं भी मार दूंगा। ओहो, मारे नै तो कई देर पहली मार ले रे। मन्नै ना मारणी पड़े रे। माँ। हाँ बेटा। वाह, ताई बाला मिली थी बड़ाई में। Our new कहवै थी, सांझ से नहीं, पर बटोड़ा थवा के आइयो उनका। अच्छा, ठीक सै। तन्नै बता, गोबर था भी के? हाँ माँ, था भी गोबर तो। अर बिटोड़ा ढक आई? बिटोड़ा भी ढक आई, अर अली भी लगा आई। ठीक करया बेटे। ठीक सै। रोटी सेक दूँ मैं? हाँ, सेक दे बेटा। देख बहू कितना काम करके आई सै, थोड़ा तू चली जा तो आधा काम हो जा रे। मन्नै तो करण की जरूरत ही ना पड़ती। ले माँ, चाय पी ले। ये देख ले। ले बेटी, दोनों बहू आपे आप कर ले सै। मन्नै तो पाणी का गिलास भी ना ठाण देंदी। जिब्बे तेरी तार आ रही सै, ना इसी आ जा ना थापी ले गेल भाजर है, फिर तन्नै दिन में तारे दिख जा। अच्छे कर्म कर राखे सै, कोई बुरे कर्म ना कर राखे मन्नै, इसी आ जा मेरे। सारी हाण में तो के तो मैं आया था। हाँ तो फिर न्यू कौन है? देख ले, चाय भी इसी ले आई सै, जमा न्यू सीख खड़ी कर ले चाहे। दूध की करामात सै, दूध अपणा घर का सै। वो बनाण का वो सै, बहुआं नै लखण कोनी, चाहे भरी बाल्टी दूध की धरी रो, वो न्यू गेरेंगी। अरे इन्नै तो बेरा सै, मेरी सासू निकड़ू चा के पीवै सै। निकड़ू। बढ़िया सै ले। तन्नै कदे लखण था कोन्या। इसी बणाया करदी जमा चा, उसमें पत्ती नै, दूध नै, पाणी सा करके दे देंदी। मन्नै तो ज्ञान कोन था, तेरी भाभी बणा बणा दे के जा करदी के तन्नै चा पाणी रोटी टुक्का। मन्नै तेरी चा में कदे स्वाद कोनी आया, यो तो माँ बाप नै रोग कटवा दिया, ना मैं किसे पर था लेकर उरे। रहण दे, सारी जवानी खो दी मेरे साथ रह के नै, अरे इतना बुढ़ापा में आके बात आण लागी। के खोणा में खोई सै, मेरा जी जाणै सै। फिर ना जी जाणै था तो तलाक दे दे रे, कटाए राज में जाए टंटा। क्यों खोई तन्नै सारी उम्र? अरे थारे घर के गरीब आदमी थे, मैं सोची दग्गा लाग जाए, दे जग जग छिंडवा होगी के धोती, देख छापा पड़ गया। अच्छा, पड़ जा, कट जा, रवान दे तेरी। रात कट जा। बच गया होगा। ये चा का निशान जा कोनी बे, इब्बे धोणी पड़ेगी तन्नै सरफ तै। जमा ना धोऊं, मैं तो किमें करदी ए कोनी फिर, मैं क्यों धोऊंगी? और कौन धोगा तो? मन्नै कोई मतलब कोनी। नू का तो मारी जागी हाथ, नू मारी जागी, निचले हाथ कोन टिकै। क्यों डटल है? चल रही बे मेरे, कट ना रहे। जिब्बे तो कहूँ सूं, चाल सै तो काम करवा दिए थोड़े घणे। यो करण है मेरा तो, ठीक सै। बहू आ रही सै करण, सारी उम्र खो दी काम कर करके नै, गेला जी तो चाल खेत में, आज नला सै, आज बाड़ी चुगणी सै। बे हाँ, बात तो धार्मिक करेगी, बोले बहुआं नै बेटी समझो। अरे बेटी समझो तो बोले फिर काम भी करवाया करो थोड़ा घणा। हाँ, करवाऊं सूं, तन्नै के बेरा, दादा सुत्या उठा इतना तो दूध बिलो दूं सूं, चाटे लगा दियो, हारे लगा दियो। म्हारा बात अंदर धर के नहीं हुई। पी ले, क्यों फोड़ फोड़ के पीण नै हो रहा, कोप ना। 2 किलो घी हो रहा तो वा निर्मली पूछै थी, कर दे के? कोन्या, बाळकां का काम चाल लेगा। आ खाबी नोड़ा की बोरी आ जाएगी, नुकसान तो पूरा पटा सै। पट जाएगा। कितना है कह ले भाई, कितना है कोन्या, किमी तो खर्चा नहीं करै। दूध भी मोल कोन देण दे, एक आधी आंगली बेच दी घी की करके कट्टी, सही हो ज्या। ना ही तड़के सांझ की कां-कां, अपणा सुख शांति तै रहूंगी, आड़ै मौज के रोट पाड़ूंगी। पोतरी का केले भूल आई लेणी। चल ले, दे दूंगी 10-20 रुपये, ले आऊंगी। ये कढ़ाई दोबारा जाऊंगी रेहड़ी पर, जब केले ले आऊंगी ताई। ए शालू। इस बाल्टी नै दाव मांज ले, काल भी दूध पाट गया था इसमें। इसमें लासी घाल ले, इसमें दूध घाल ले सै। बड़ा ज्ञान ना बांटे, अर इतना जोर आ रहा सै ना, तो मांज ले। किमे कोनी पाटेगा, ना दूध पाटेगा, ना लासी पाटेगी। चबोड़े करे सै। ना यो क्यों मांज ले चौधरण, हैं? मेरे चौधरी नै काम बतावै, शर्म ना आवै तन्नै? राम राम जी, राम राम। राम राम चौधरी, राम राम। और सुणा दे ले। के सुणा दे, न्यू क्या फेंक दिया यो? ओ, लतड़े तो सैं। के इसमें टमाटर सैं, फूट जाएंगे। फिर मन्नै बता दियो, अड्डा मैं लेण खातर आ जा रहा, बोझ मरे सु दिन दूर। ओ बसे ना धरती काटा घणी। ओ बेरा के है चौधरी साहब, ओ मोबाइल सै ना, वो घरां भूल आई। ओहो। ये फोन करूँ तो कित्तै करूँ? उस समय नंबर वो कर रखा था। तो मन्नै बता दियो और मैं आ जाऊंगी। धरती भी तो बेरा पूछाऊं क्यूकर है? और मैं तो अड्डा पे ताश खेल लिया करूँ, आज नहीं गया और आज तू आ गई। ओ, तन्नै भी जुल्म करे। बता, तू उड़ै पा ज्यादा बोझ मरती ना हूँ है। बहुत दूर सै थारा अड्डा तो जाम। हाँ, यो बाईपास रोड लिकड़्या बस, तो और दूर पड़ गया ना, तो आड़ै आ जांदी बस, परख लिकड़ै सी सारी। के चेक करे सी इसमें, भीतर ले ज्या, पाछा देख लिए, चाह पाणी की पूछा कोन्या, झोला माथा मारण लागी। के देखूं थी स्याणा, मैं तो न्यू ए देखूं थी, स्यालू की कोथळी ल्याई होगी चौधरण। बूझ ले मेरे तै। कोई बात ना चौधरण, इब देख ली तो के फर्क पड़ गया। चौधरण, कमाल कर रही है, के बात? आए महीने कोथळी चाहिए है के? इब सामण की तो छोरा दे गया था, इब भादवे में भी कोथळी मंगाओगी? कित जा रहा है दिमाग? इसकी जीभ डक्के मारे सै। फिर जीभ डक्के मारा तो अपणा 10 रुपया के समोसे मंगा के आड़े खा ले। समोसे ना खाया करो चौधरण, सेहत ज्या तन्नै बेरा सै ना, सोजन ल्या दे हैं। अच्छा, कितने सोजन कोनी आवे, कटोरा भर के पीवो दूध का, 1 किलो दूध गया तय कर दे सै। हट, हट जा, तन्नै ना बोलूं, चौधरण तै बात करूं सूं, डांट ले दे ही। हाँ। पाणी प्या दे एक गिलास। पाणी कोनी, दूध गरम करवाऊं, स्यालू नै कह के, अरे ले चा पाणी बना। ना चा, मैं तो आड़े बैठी सूं। भीतर नै कोन चालूं? हाँ, ना, आड़े सही, खाट पर बैठ गई। और चौधरी न्यू बता, सब क्यों ठीक ठाक सै ना? जमा भगवान की दात, सब क्या ही मौज हो रही है। चा में बड़ा मीठा करवा दियो जी। दूध दूध में बना देगी। ना, दूध तो चाहे थोड़ा गेर दे। न्यू कहा करता मेरा बाबू, अक इतना होठ चढ़ पड़े ना हों, इतना के चा पी, मैं तो ज्यादा कहूँ, अरे चा में तो दाणे फालतू करवा दी। के बात चौधरी, बास आई मेरे मत है? ना, मैं तो न्यू ही मुँह कर रहा सूं, जिसी चाह का गिनू सी बन के आ जाएगी। मैं तो बेरा ना, नाक इसे लाग गए, जणु तो नाक चढ़ा गया। ना, न्यू कहूँ सूं मैं तो, आप एकदम चाणचक नहीं आए हो, किते आ रहे थे रिश्तेदारी में? ना, ना, रिश्तेदारियां में के आऊं थी, मैं तो अपणी बेटी कै आई सूं। अर के बताऊं, वा बहू सै ना, घणी एतमाटी ठावै थी। वा न्यू सोचै सै अक सासू सै, इन्नै दाब ल्यूं। अर मैं के दबाई माऊं सूं। मेरे ती तो इनका बाबू एक बात कह के मरया था, स्याणी, कती टोरे तो रहिए, जड़ै भी रहवै। हैं, इब मैं तो आड़ै है ना, अपणे शालू कै डटण आगी। देख न्यू तू समझदार सै। हाँ। अर मैं तो या बात कहूँ सूं, इसा घर किसे का कोन्या जिसमें तू तू मैं मैं ना होंदी हो। म्हारी तू तू मैं मैं ना होती। और छोटी मोटी तो लड़ाई सारे हो सै। म्हारी तो घेसड़ा गेला लड़ाई हो है। तू तू मैं मैं हो तो मुड़े ना डट जा। म्हारी तो बांगड़ा गेला लड़ाई हो है, जेळिया गेला लड़ाई हो है। बात बात पै वा बहू जिब्बे कदे बुहारी ठा ल्यावै है, कदे जेळवा ठा ल्यावै है। म्हारी तो या लड़ाई सै, तू न्यू बता, किसे दिन उन्नै मेरी घेटी में पो दिया, फेर मैं कित जाऊंगी? ना, न्यू तो के बावली सै वा। बावली? समझदार सो। बावली गादड़ी है। तू बावली की बात करै, के बेरा छट्या होड़ खून सै, कती जमा धाप के ना है। किसी बात कर दी, कोई बात कोनी। आपके देवर जेठ तो होंगे, उन्हें समझा दियो। हाँ। थोड़ा ले आई पाणी। कोई ना, खरी हो तो पी ले, और ले दूंगी। ओ चौधरण, मैं तन्नै कहूँ, इसा घर कोए कोन्या जिसमें दो भांडे हों, खुड़कै कोन्या। और न्यू जो ठा के नहीं आया करें। ए, वो मेरा बैग ले दिए उल्टा। क्या हो गया? चली जाऊंगी मैं, तुम दुखी से होगे किमे? ना, दुखी आली बात मत उठा, ले दे, समझाओ चौधरण, ले दे। किसी बात करो सो जी। पाणी तो पी जा, कई अड़गी ते सही मरूं। अरे न्यू तो डट जाओ, एक दो दिन, पाँच चार दिन, कोई बात कोन्या। फेर न्यू कहा करें, राजी खुशी में तो आओ, नाराजी में नहीं आणा चाहिए आदमी नै। कोई बात ना जी, चली जाऊंगी, जब मेरा वायदा सै, आड़ै ना रहण दोगे। अनाथ आश्रम सै, वृद्धाश्रम सै? ये तो चौधरण सुण ले, मैं भी बोलूं किमे भी। हाँ। क्यां तै चली जाओगी? मैं तो न्यू सोचूं थी किमे काढ़ के देते होंगे उसमें, जिद ले गई थी ल्याण। मन्नै तो बेरा पाट्या ना, जाण खातर मंगा। मैं तो जिद उल्टी चौधरी का मुंह उतर गया मन्नै देख कर ना। ना न्यू किस तरह, क्यों चौधरी के पापा पान रस है? बेरा कोन्या। तेरी बेटी का घर, तेरा घर है। आई तो न्यू सोच के थी। कोई बात ना। अर तेरी बेटी तै बतलाइए, जा बतला ले तो बड़ी। चालू भी करे सै। अच्छा आदमी तो कोन्या तू। ना, कोई बात ना जी। हलवा बनवा दूंगा, नाराज ना हो। तू सै गंदा आदमी, देख ले चौधरण नै ही बता दी अक यो काम का आदमी कोनी। चौधरणी बताइए सै, थोड़े दिन में अच्छा ही बता देगी। अरे मैं तन्नै कहूँ सूं, अर वा रबदा माच गया था, जो वा ठा के छोरी कोई आग रखे, इसकै पीहर चली जा, सुथरी लाग रै, छोरी कै अच्छी लागी सै आड़ै। ना बोल ले, शालू नै बेरा पाटेगा तो के कहेगी? उसकी माँ सौ बार आओ, अपणे के दिक्कत सै? लाग रहा जोर जोर तै बोलण नै। ठीक सै, मैं जाऊँ सूं। किसका कह था तू? याद कोनी के तेरै? वो घी का की कह था, मन्नै के बेरा। तो घी की कही थी, वो तो तोल दे, नगद पैसे देंगे अगले। ठीक सै, तोल लूँ सूं। और के? बता, अच्छी कह दी तन्नै, कुछ भाई न्याऊ सै। ठीक सै भाई, आजकल ऐसा सिस्टम हो रहा है, कित्ते जाके देख ले। ना छोरियां कै जाया ना करदा, बार त्योहार नै जाया करदे या फेर मरघट में जाया करदे। रोला में जद छोरियां कै जावां, कोई मतलब सै? चैन हाँ पड़ै है ना माँ? हाँ बेटी, या के खेत क्यार में जा है, खामखा दुखी हो रही है, हैं? बताओ, डोड लुगाई भी पां दबवावै है। ए माँ, हमनै तो आदत पड़ रही है, न्यू है, फिर सांझ नै सारा काम निपटा के आधा घंटा पैर दबा द्यां, सिर दबा द्यां, फिर अपणा जा जा सो जावां। तावली बीमार होगी बेटी, घणा सिर पां नी दबाणा चाहिए। अगर बार त्योहार नै कदी पैर छू लिए जय राम जी की। क्यों बहुआं नै दुखी करै बता? ए बेबे। मंजू। तेरी सासू के दाब दे जा। उसके दाब दे बेटी, उसनै ज्यादा जरूरत सै। ठीक कह सै चौधरण। अर एक काम और कर, वो छोरा आण नै हो रह्या सै, अर जाके आराम कर ले, जा। घणे दब गे लाडो। हाँ बेटी, इसमें के कोई काटेगी, यो भी दाब दे। माँ, तेरै भी कती सबर नहीं होगा। ये आज चैन होया सै इतने दिन में मेरा तो। राम राम बेटा, राम राम। ए मेरी माया, आइए, आज बैठ जा। आए, शालू। ना, कहीं आणो गया है ना तै। हाँ, आए, कती ए माड़ा कर दिया है जमा तन्नै तो, हैं? माड़े कित सूं माँ? ना, ये जमा देखिए, ए, ए बैरण, टेम पर खाणा पीणा ना देती। जा, रोटी घाल दे। घाल लूं, फिर ड्यूटी पर जा, चिंता खा जाए इस आदमी नै काम की। ना बेबे, इतनी चिंता ना दिया करो, बता देखिए, गोल मटोल था यो जमा, इसा लाग्या करता, गिंडू सा गुरड़ता। हैं, और बेटा ठीक सै ना? ठीक ठाक सूं माँ जी। और कोई तकलीफ? ना, तकलीफ की मन्नै, हम ठीक ठाक सों ना। मैं तो कती अच्छी सूं, तन्नै देख और आ रही होगी। बस माँ जी, मैं तो थारे गुण गाई जाऊँ। हाँ माँ। बेटा, रोटी खा ले ना। सारा दिन का हाँ, बेटा, रोटी है कि न्यू सै, माड़ा घी चोपड़ खाया कर। अच्छा, बता, के जागा गल्या न्यू सै, चूरमा बनवा ले कदे, कदे हलवा बनवा ले बेसन का, गात में लागेगा ना, कमावेगा। वा बात सै, कमाई भी गात गेल्या ए हो सै। माँ जी, खाण पीण की तो इसी बात सै, जो चीज कहूँ ना, वाए बणे सै। अर मैं तो न्यू कहूँ, थारी बेटी तो इसी सळिया है, न्यू कह दूंगा ना, अब या चीज बणेगी तो वाए बणेगी। थारा शुक्रगुजार सूं, हमने थारी बेटी दे दी, नहीं तो मैं तो न्यू का न्यू रहना था, सब क्यां जोगा कर दिया। या तो मन्ने सीख दे राखी है बेटा। अर मैं तो न्यू कहा करूँ बेटा, पति की सेवा अर पावेगी मेवा। हैं? या तो सही है माँ। हाँ, और काम धंधा ठीक चल रहा सै ना? जमा बढ़िया, चोखा टाइम पास हो रहा है। सवेरे चले जावां हां, सांझी मुंह अंधेरा घर ने बड़ां। टेम पास होना चाहिए, आजकल टेम पास ना होता। मैं तो आगी आप उड़े तै आड़े, डटूंगी मैं तो, मखा 10-5 दिन। बेटा अशोक, खा ले ना रोटी। माँ, खांगा रोटी। अरे तड़के का गयोड़ा सै। माँ, 10-5 दिन क्यों, घर तेरा ही है। हो, यो तो सही बेटा, बेटी ना दे रखी सै। और हैं? और घर तो मेरा ही होगा। वो न्यू नहीं कहा करे हैं, अक बेटी देखी बेटा लिया जा है, तो मैं तेरा बेटा ही हूँ। तो बेटा है तो जब तू भी आड़ै और मेरी बेटी भी आड़ै है और मैं भी आड़ै आ गई अपने बेटे धोरै। बस और के। इब खा ले रोटी। ठीक सै। अर माड़ा सा बेटा, टाइम तै आ जाया कर सांझ नै। ओ चौधरण, तन्ने खा ली के रोटी? खा ली, मन्ने तो नींद आवै सै। अर उसने, मेरे समधी ने? उसने पूछ्या था मैं जाके। क्यां तै? उस पहले जीम ले है। वो पहले ही ना, न्यू तो बढ़िया काम कोन्या फिर। हम तो अपने देख, मैं तो इसके बाबू की ना रोटी कती चाहे 11 बजे खांता, मैं तो धोरै बैठा के खुआंती, लाइट चली जांती, बिजली दबा। के बात है, पेट भर के रोटी खा के भी आए हो, माँ का चा में आधी भूख मार लिए जब भाजे। अच्छी बात करे है, चा तो चढ़े, जिद घर में रिश्तेदार आवे, न्यू यार तन्ने कितनी उम्मीद तै, अर न्यू कह 10-5 दिन, मैं तो कह दी माँ, 10-5 दिन नहीं, चाहे पूरी जिंदगी आड़ै काट दे। के करां, राजी खुशी में थोड़ी आ रही है, उनने काढ़ी है। मैं तो न्यू समझ में ना आ रही, भाई कती पागल हो लिया के, उन्ने न्यू शर्म लिहाज कोन्या, अक तड़के लोग के कहेंगे। या बात बताइए ना, अक लड़ घुल के आ रही है। किस मुंह ते बतावे, बेचारी रोवे थी मेरे आगे तो। मन्ने कही माँ, मखा मैं भी तेरी औलाद हूँ, तू आराम ते रह आड़े, कोई कुछ ना कहवे तन्ने। अरे आड़े तो कुण के कहणिया है, और वो मेरा साला क्यों नहीं बोले वो मांगे मुंह वाला? मैं बता दी रे, जिस दिन तो वा भाभी घर में आई है ना, उसने तो इसी लाल लत्त आली दिखी है स्याणा, वो तो और कह थापता ही कोना, ना भाण किमे लागती उसकी, ना माँ किमे लागती, बाप भगवान ने ना छोड़्या। अरे वो तो सै भी कोनी किमे, ठीक है, जमा सिंगल हड्डी। मेरे हिसाब तै तो दोफारा काट दे, सांझी जी दे दे वा। वो देखण में किमे कोनी तो के हो गया, जबान न्यू गाड़ी ले रही है, न्यू घुमावे भाई ने जमा आंगली पे। मैं न्यू कहूँ सूं, इसा माणस का तो डूब के मर जाणा है जो लुगाई रहे। अरे उसने न्यू ना दिखती, तड़के लोग उसने के कहेंगे? अरे ये अपना आप में के बोला, माँ इसने घर तै काढ़ राखी है। मैं न्यू कहूँ सूं, घर तै बाहर लिकड़ेगा ना, तो लोग मुंह में गोबर देंगे उसके। अर इब तो टूटे भी कोनी है माँ के, इब तो काम काज करे उनका गेला की, जब ये हाल है, तड़के टूट जाएंगे तो वे किसे देंगे खाट पे? अरे तो उनका तो फायदा था, अच्छा तो या विधवा पेंशन लेण लाग रही है। रही दूसरी बात, वो थारा आधा किल्ला सै, उसमें वो बोन ने दे रखा, आज या ले लेगी, खोस लेगी जी, वो हो जाएगा ना मुंह पिलसण बरगा। ढकनी चून में घाली हांडेंगे, ठीक सै। ना, इसी औलाद का भी कोई फंड कोनी। और मैं न्यू कहूँ सूं, इसे माँ बाप का भी किमे जीना। मेरा तो इसा जी करे है, तड़के जाके एक बार सुथरी सुणा के आऊं उनने। ना, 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 ना। क्यां तै? या गलती मत ना कर दिए। तू न्यू बता ना, बाबू सिर पे कोना तो कती सुन्नी ला ली के उनने। अक किमे भी कह देंगे, जी करेंगे जब काढ़ देंगे। देख स्याणी, बात सुण ले, तू सै मन्ने जी तै प्यारी, जा तेरे ताईं वो किमे बोल गया तो मेरा साला पां पै पां धर के पैड़ करूंगा। एक अजी तो उसने जामण आली नहीं देखी, तो भाण ने के थापेगा? कहो तो तम साचे हो, एक तो थारे देखो, लुगाई थारे भी है, मेरी इज्जत तो तम भी करो, पर मेरे खातर कदे ना, ना परिवार ने तम दुखी करते, ना कुछ उल्टा बोलते। यो होया करे घर बसाणा तो, वो तो पागल हो गया जमा ए। अरे देख, न्यू कहा करे हैं, कोई इज्जत करेगा तो इज्जत करवाओगा। अर जे घर की तो बीरबानी हो सै, बीर तो देख सब हो सै, फिर बानी बनना ना बहुत मुश्किल हो जाए है। अर ये बानी बानी बस रहे कोनी, पाछा तो ये घर का बाना काढ़ण हो जाए। काढ़ दिया रे बाना, या ऐसा ढोल बजाया, सबने तमाशा देख्या, देख्या, गूंज अपने घर तक आ गई। या तो दिखदी बात पड़ी सै, न्यू बता, इनने माँ उड़े तै काढ़ी सै, माँ ने देखा आड़े न्यू कोई आसरा दिख्या होगा, अक बेटी के पैर पड़ सके सै। इब उसने न्यू भी देख्या सै, अक जिस तेरी बेटी जड़ा ब्याह राखी है, वो घर की साख सै। और हैं? ये बात तो ये कब है, ये तो अक मेरे तो बटे को मिला नहीं, सा बेटा हो जाता ना, मैं निहाल हो जाती। अरे वो तो ठीक सै, मैं तो ये भी उनका बेटा ए सूं। अरे देख, अपने घर में क्यां की कमी सै? कोई की कमी कोनी। ने माँ अर बाबू जमा राज करे हैं। बाबू का काम छुटवा दिया था मैंने, जिस दिन मैंने न्यू देख लिया था ना, मैंने +2 कर दी और मैं नौकरी लाग जाऊंगा। मैं न्यू पूछूं, माँ आड़े रहेगी तो तेरे माँ बाबू नै कोई दिक्कत तो नहीं होगी ना? जा नै बावली, माँ बाबू नै क्या दिक्कत है, सारा और सै, ठीक है, ये माँ पड़ोसियां जा बतलाण है, हैं? दोनों बात हो तो संभाल लियो। तू चिंता ना मानै, उनके बीच में कोई सी बात तो कोनी होवे। न्यू है ना स्याणा, देख, थारे माँ बाबू की मैं सेवा करूँ अपणी मान के, तो थारा भी तो फर्ज है अक मेरी माँ का सहारा बणो। देख, पूरा पूरा सहारा है, जिस चीज की न्यू जरूरत हो, वा मन्नै न्यू बता दिए सवेरे जांते आणी, अक मेरी माँ नै इस चीज की जरूरत है, मेरी माँ नै नहीं, अपनी माँ नै। अपनी माँ नै, जब तो मैं देखण लाग रही थी, मखा आदमी कौन सा ट्रैक पे चल रहा है, मेरी माँ, मेरी माँ। समझा कर, एक न्यू ढालना पड़े एकदम तै। इब आड़ै रहेगी, जिद माँ, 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 माँ रखांगे ना, जिद या ले, मांड सी पड़ जाएगी। तब ना देख के तू ही हरी हो जाए। अरे, एक बात और बताऊँ हूँ, हाँ। वा ना मानती है, माँ, ये दो माँ लिकड़ के आऊंगी। हैं? अरे, अब कालजे नै ना, सीलक सी मिलेगी। अब एक काम कर दे ना। के? मेरा रोटी खाए पाछै ना मीठा खाण नै बड़ा जी करे है। मीठा की मिठाई बचा कर रख राखी है, फ्रिज में धर राखी है मैंने। ले, मैं आपे ले आऊँ, तू रहने दे। मैं ले आ दूंगी। अरे, यो तू तेरे लिए सत्संग ठा के धर दे बस। ताम झाम तारणा तो पड़ेगा ही। ये बेरा नै, रात नै खिंडाई गेरेगी इसनै लुगाई। हाँ, तो न्यू सोच कुकर सोऊं मैं। ठीक सै। माणस किसे पै नहीं जीण देता। ले, यो तो भगवान का शुक्रिया है, इतना अच्छा घर में दी हूँ मैं। मेरी माँ का भी सहारा बनकर रहे हैं, और मैं भी इनके माँ बाप की इतनी इज्जत करूँगी। के बात है? आया के माँ का फोन फान, के मैं गई थी बैग ठा के? फोन कित आवै था, तन्नै माँ का स्वभाव का बेरा कोनी, जब शालू करेगी ना तो भी कोनी करण देने। ना, माँ आधी तो फालतू बूढ़ी हो ली, कद दिमाग आओगा उसमें, कति बाळकां की तरियां जिद कर ले है वा। इसका शुरू का ही स्वभाव इसा है, न्यू तो बाबू गेली राख्या करदी लड़की नै, अर तीसरे के दिन मामा के चली जांदी। शालू नै कहनी नी चाहिए माँ तै, घरां में लड़ाई होती रहा करे, तू क्यां तै आ गया आड़ै? फिर शालू नै के बेरा कोनी माँ किसी क सै। मन्नै उड़ै जाए पाछै किमे पतिये पो दिए होंगे, उसने तेरी कमी काढ़ी सारी। हाँ, मेरे में तो कमी ए है, मेरी तो कदे अच्छाई करी है ना उसने, हमेशा बुराई करी है। ये तो। अर न्यू ना बेरा, पाछे बहू बेटे काम आया करे, और कोई काम ना आवे। दिमाग लगाणा चाहिए उसने, इतनी उम्र की हो रही सै, बहू बेटी के पार कोनी पड़्या करे माँ की इतना दिन। और बेटी के सुथरी कोनी लाग्या करे माँ। किसने समझावां फिर? मानदी तो कोनी। मन्नै तो मुँह आई गाळी बकै सै वा। मुँह आई गाळी बकै के, जब उसने किमे कह दूँ तो न्यू कह दे, "रांड का गुलाम सै, फलाण सै, तू तो इसके पायां में पड़्या रह सै।" ये बात सै उसकी। हाँ, मेरे पास है का, न्यू का मंदिर का दरवाजा सै यो, पायां में पड़्या रह सै। फिर उसने कौन समझावे ये बात? समझा रखी सै। अरे भागवान, घणी मन पर लेण की जरूरत कोनी, न्यू तो वा पड़ोसियां गेल राख्या करे। मन पर तो न्यू आवै सै, पड़ोसी भी कहण लाग गे, अक कित जा रही तेरी सासू, कितने दिन हो गए, म्हारी बेइज्जती करवाणी उसने तो, ठा कै झोले नै जाती रही। म्हारी उरै उरै कोनी, उड़ै भी शालू के सासरे में भी करवा दी, उड़ै भी होगी, उड़ै जागी, इतने दिन, 5 दिन रह ली, 7 दिन रहगी, तो न्यू बूझेंगे, भाई बहू बेटा का के बात होई, उड़ै क्यां तै आ रही सै? अर वा मौसी ना कहती होगी, वा कम सै। के बताऊं भागवान तन्नै, मौसी सै सीळे स्वभाव की लुगाई, अर घरां जाएड़े आदमी नै के न्यू काढ़्या जा सै? काढ़ण नै उसनै कोई ना काढ़े, जब ऊके धक्के लागेंगे ना, जब उन्हें यो बारणा दिखेगा, अपने आप आ जाएगी। चल ठीक सै, छोड़ तू इन बातां नै, काम का टाइम हो रहा सै, अर वो नलका आण आला सै, वो नलकी घाल्या उसमें। घाल के आऊं हूँ ना, मोटर भी काढ़ रखी सै बाहर। बाहर नै काढ़ दी थी? हाँ। अच्छा, उसको तार घालिए था मैं। या भी है ना, आधी बावली लुगाई सै। ये भला किसे का कर ना सको तै बुरा किसे का मत करियो। ये बेबे मेरी आ गई बेबे। हाँ, आ गई। ताई, चाय बना दूँ? ना बेटी, इब तो के जरूरत थी, और 2-4 घंटे में बना दिए। कोई बात ना ताई, फिर बना दूंगी, इतना मैं काम निपटा लूँ। कौन सा काम निपटा ले? काम निपटाण तो मेरी बेटी जा रही है, हैं? तन्नै शर्म नहीं आती? ये उठण का टाइम सै? न्यू क्यां तै बोलो हो ताई? न्यू बोलूंगी और क्यूकर बोलूंगी? मैं तो इसे मैं भी कहूँ, मेरी छोरी का क्यां तै पिंजर बंध रहा है, मेरी छोरी क्यां तै ना उभरती। ये तड़के पहले वा बाड़ा में चली गई, ना तेरी सासू के लागे ना तेरे लागे, बड़ी मोटी फटकार कै सोवै है जम्मा, और मेरी बेटी का काढ़ रख्या जलूस। लाग तो क्यां तै कोन्या ताई, इब घर का सारा मैं ना करूंगी, मैं तो इसे टाइम उठ जाया करूं। तू तो इस टाइम तो नहीं उठी है कि वा इतना उड़े तै आ लेगी, तेरे एक आधा काम उसने बताइए, एक आधा तू टिक्के टुणमुण तू कर दिए, हैं? इसा जुल्म नहीं करया करते, समझ गई? ना ताई, थोड़ा हाथ तरस खाया करें, वा भी बालक सै मेरी, कदे नहीं सोचती हो, अक धन धन ले रही है तू घणा। ना, धन की कौन सी बात आ गई ताई इसमें? एक आधा, ए चौधरण रह दी होंदी। एक आधा आदमी का न्यू होया करे, धन का घमंड होया करे, वा हांड्या करे 8-8, 9-9 बजे उठती। है ना, मेरी बेटी की रेल बना रखी है तमने। हैं, इसा तो तेरी सासू भी कर सके है, बेरा नी इसे के चालना है, इसके टूटे थोड़ी ना है। ये वा 4-5 बजे की बाड़िया में जा रही, और ये 9-9 बजे उठे, और ये उठ के न्यू कह सै, चाह बनाऊं ताई? मंजू, तेरी ताई ने चाह बना के दे दी बेटी। अरे बड्यां का स्यामी कोनी बोल्या करें लाडो। स्यामी ना बोली माँ मैं, या मेरी ताई बेरा नी क्यां तै गरम हो रही है तड़के तड़के ही। ना, ना, मुंह पर ना कहवै थी, जब बात कहवै थी ना, जब परे नै मुंह कर लेती। देख चौधरण, दो बात तो करया करे, पर न्यू नी बेरा था कि सासू इतनी दो बात करया करे। अक एक नै तो छाती कै ला के राखे, अर एक नै घर तै बाहर काढे राखे, न्यू थोड़ी ना होया करे। पर तेरा कसूर भी कोन्या। आजकल है ना, माँ भी बेटे गेल्यां न्यू दो बात करे हैं। देख, जो सा नौकरी तो करता होगा, उन्नै तो छाती कै चेपे रखेगी। और जो सा है ना, ब्योंत ना होगा ना जो इसे का, उसकै मारेगी लात, मेरा साला का, दूर जाके पड़ेगा। और क्यां तै बोलै है ताई? और मेरी माँ ने के कर दिया? मेरी माँ ने कोई सी में फर्क कोन्या। ओ कर ले बेटे, कोई बात ना, काम कर ले, कर लेण, कह लेण दे। मन्नै बेरा है। कोई ना। चौधरण। हाँ। ये अपनी छोरी छोड़ू कोन्या। क्यां तै, कित लेके जागी? ना, ना। इसी बात थोड़ी होया करे चौधरण, हो जाया करे बालकां में। 9-9 बजे उठेगी या, हैं? तो काम तो इन्हें करना सै, चाहे वारी कर। इतने तो चढ़ा रखी सै। अरे बहू बलोणी उठे, 5 बजे उठे, धरती नै चुचकारे दो चार बार, अपनी हथेलियां नै देखे, भगवान का राम का नाम लेवे, घर का भाज भाज के दोनों झाड़ू पोछा करे, हैं? झाड़ू तो तेरी टीवी बासी ना लिकड़ ली है। चौधरी। इन्ना का करण का के मतलब, काम का टेम होया करे। सवेरी करो। न्यू कळ्या तारया तो काम ना होया करे। अलबत्त बताऊं, जिसी तू सुगली है ना, इसी या बना रखी है ना, मेरी छोरी तो इसी चंट सै। कोई ना, हम तो बना ले बेटे। मेरी छोरी तो मन्नै इतने बढ़िया संस्कार दे रखे, मैं अगर तड़के है ना, चाहे गोबर कूड़े का काम करेगी, पर पहले नहावेगी, नहा धो के टिक्की बिंदी लाकर जब घर तै बाहर लिकड़ेगी। मेरी छोरी नै देखिए तू, इसी है जणू गुलाब का फूल। ठीक है सै चौधरी। हाँ। कोई बात नहीं, इतनी लाल नहीं होया कर। लाल कोनी होती, तन्नै दुख देगी, मन्नै तो के दुख देगी, जहर होएगी। कोई बात नहीं। मेरा क्या आगे का खाएगी? मन्नै दुख देगी तो मैं देख लूंगी। क्यूकर देख लेण दूंगी? न्यू चौधरण है तू मेरी, तू दुखी होगी जब भी मन्नै दुख सै, न्यू क्यूकर? बता, तन्नै तो किसे बड़ शांति कोनी। मन्नै कोनी शांति इस जान में। हो लिए तैयार? हाँ, हो लिया। रोटी खा के चले जाइयो, कदे आज भी बिना खाए चले जाओ। के बात, तबीयत ठीक सै? हाँ, ठीक हूँ। फिर न्यू भुंडा मुंह क्यों कर रही? और किसा मुंह करूँ, के करूँ? काम में कुछ इसे हो रहे हैं। के बात होगी? के बात होगी? न्यू पूछ, के बात ना हो इस घर में? इस घर में ताई आई है ना, उसे दिन की किमे न किमे, किमे न किमे बात होने लाग रही है, आगे बेरा नी के होगा। किसने के कह दिया तेरे पे? बात तो बता पहली। उस ताई ने, न्यू बता ने, मैं इस घर का काम ना करती? काम तो करे सै। फिर इतनी सुना दी तड़के तड़के ही। चाय की बूझण गई थी सोती उठ के ने, ये उठण का टेम है न्यू? हाँ, आज तक माँ ने भी कुछ ना कही और पाछे कदे म्हारे घर क्यां ने ना कही। ले, छोटी बात पे मुंह फुला के नहीं बैठी। छोटी बात सै यार। न्यू बता, वा 5-4 दिन खातर आ रही है, थोड़ा बखत तै उठ लिया कर। अर तन्नै न्यू बेरा, वा पहली ए बेचारी गेल तै तंग सै, उसकै किसी बहू आ रही, तन्नै बेरा है ना? कम तो मन्नै या ताई भी ना लागती। देख, बूढ़ी ठेरी लुगाई सै, और उसनै ये काम पसंद कोनी, 9-9 बजे उठना। ये माँ नै तो बेरा है तेरा, कै बजे उठे है। पर बूढ़ी ठेरी है तो उसनै न्यू बेरा होना चाहिए ना, घर का काम हमें नै करना है, दूसरा थोड़ी ना कोई करना होगा। देख, इतनी जबान लगाण लाग रही, फिर तू जितने दिन रहे, इतना बखत तै उठ लिया कर। ठीक है, मेरी गलती दिखे है, उसकी तो किमे दिखती है कोना, कोई सी ना दिखे। देख, इसमें गलती वाली कौन सी बात सै, न्यू बता। फिर न्यू बता, बराबर का काम करूँ हूँ, इब जीजी पहले घेर में चली गई, मेरा खोट थोड़ी ना है, कदे तो वा करे है घेर का, घर का सारा मैं कर लूँ। न्यू बता, बुड्ढी लुगाई बखत तै चाह पिया करे, इब 9 बजे चाह दे के ना आओगी, सुनावेगी तन्नै। तो और के करूँ फिर? करना के होता, बखत तै उठ के चाह पानी पियाओगी ना, तो किमे ना बोले वा। हाँ, मेरे गेल तो आज तै राजी सलाह बोली नहीं है। जिस दिन की आ रही है, जमा खाण ना आवे है। और जब सालू नै बेरा ए था कि ताई बखत तै चाह पीवे है, तो उठ के गई जब चाह बना के नहीं दे जे। अरे, मेरे तै सुनवान से इतनी मतलब हो रहा है। क्यों भड़क ले रही है? तन्नै न्यू बेरा, मेहमान भगवान का रूप होया करे। 2-4 दिन खातर आई है बेचारी, चली जाएगी। मेहमानां के ये काम ना होया करे फिर। ज्यूकर ताई तड़के उठदे टाडण लाग जे है। अपने घर में आज ती बासण ती का खुड़का कोन्या होया। मैं बताऊं तन्नै, इब ती तो ताई टाडे थी, मैं टाडूंगा। बखत तै उठ के अर ताई नै चाह प्याया कर। जो भी काम है ना, बखत तू किया कर। ठीक सै, आगे थोड़ी और तावली उठ लिया करूंगी। वैसे यही बात सै तै। फिर इसमें मुंह फुलाण की कौन सी बात सै? फिर या बात आराम तै भी तो कह सके थी ना। तन्ने बेरा माँ ती भी के बेरा के के सुणाण लागी, कि एक नै तो जमा छाती कै ला रही है, अर मेरी बेटी तड़के उठदे ही जा ली। उसका बोल ए ऊंचा सै, अर तन्ने न्यूए लागे जणू छो में आवै सै। बेरा ना ऊंचा है के है, मेरा तो जमा तड़के उठदे ही माथा खराब कर दिया। फिर बेचारी गेल नै भी तंग रहे, के करे, किते तो आपकी भड़ास काढे। ठीक सै तो रोटी घाल दूं, रोटी खा। रोटी घाल दे कोनी, टिफिन में पैक कर दे, वार हो ही मन्ने। टिफिन में पैक कर दूं? तो ओड़े खा लूंगा, और के करूं? ठीक सै। और खुश रहा कर, बता छोटी बात पर नाराज हो सै। चौधरण, आज मेरा जन्मदिन है, न्यू बता सांझ नै के खाओगी? किसे चीज का हाथ लगा दिए, वो ही ले आऊंगा। चौधरी, हैप्पी बर्थडे टू you. Our new करूं, वो चौधरण नै रंधवा दे ना आज कुकर में, या उसा नै खा ल्यूं। ओहो, या बात तो चौधरण तू सही कह सै। अरे, वा तो लोगां नै देख देख के न्यू ही रंधी जा सै। मैं भी न्यू कहूँ, इसे गोल मटोल आदमी के, इसे सुथरे आदमी के, कड़े तो या करमां में धरी थी, हैं? कम तै कम न्यू तो देख लिए, तेरा लेवल के, उसका लेवल के, हैं? अरे। तन्ने तो बताऊं चौधरी, खामखा गोबर में हाथ मार राखी। सही कह सै, बेरा कोनी कड़े करम में धरी थी। मैं तो बाजार में भी जा सूं ना, एकला चल्या जा। ये डाकी रांड के लिए मेरा जी ना करे, और तेरे बरगी आ जा, घूम के आऊं मैं किते। मैं क्यूकर पल्ला ओढ़ ल्यूं जब तेरा, हैं? बेटी ब्याह रखी सै मन्ने, इसे मजाक ना करया कर। और तेरा घणा ए जी करे है बाजार में घूमण का, तो चाल, पड़वा ले सूट, इतना नेक तो बनाए सै तेरा। नेक आली बात है, एक सूट का है, अरे दो दुआ ले आऊं। बाजार में चाल, और तू मेरे गेली चालैगी तो सुथरी और लागेगी, किसे ना देखी होगी, वो कम तै कम न्यू तो कह देगा, या सै खिन्नू की बहू, भाई आज देखी सै। चौधरी, आज तो या बात कह दी है ना, आज पाछा ना कह दी, पतिव्रता लुगाई का दाग लाग जाएगा। मैं तो मजाक करया था। ना, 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 इसे मजाक मन्ने कति पसंद कोन्या, हैं? मैं तो तेरे ते यूं बात करण लाग रही थी, मन्ने के बेरा, तू तो लच्चा है। ना, इसी कोई बात कोन्या, मन में काला कोन्या। हाँ। और न्यू कहा कर भाई बैठे थे, भाई मजाक सा कर लिया। ना, इसे मजाक मन्ने पसंद कोन्या, मन्ने तो ऊं भी थारे घर में किम्मे पसंद कोन्या। फिर सांझ नै केक कटेगा, फिर उसमें कौन से वो चाहिए था ना, वो समोसे, पनीर आले, पालक आले, गोभी आले, न्यू बता दे। ना, बण बणाए ले आऊंगा, आड़ै इन्ने कोनी, इन्ने रांड नै बनाणे आवैं, कच्चा तेल में तार के धर देगी यार। तो आड़ै तेल चढ़ाणे की कुण कह सै? मन्ने तो वो काले काले रसगुल्ले हो ना, वो पसंद सै। ओहो, वो रसगुल्ले कोन्या होंदे, वो गुलाब जामुन हो सैं। हाँ, जो भी किमे हो सै, वो ही पसंद सै मन्ने तो। सरिया करना दांत लाणे पड़ते, गड़क दे नै भीतर जा। न्यू कर लिया, आज रोटी खाएंगे टाला, आज रसगुल्ले तो छिका दूंगा। ठीक सै, ले आइए। ठीक सै। और के? और ये मैं जा सूं। ओहो, ले भाई। जाया। आ जा बेटी, आ जा। आए मन्ने, बाबू आड़े था के कती, मैं तो मुंह उघाड़े आऊं थी, चाणचक देख्या सै। मुंह ना उघाड़ लेगी ना, तो फायदे में रहेगी, ठीक है? सुसरा आ गया। यो ढके ढके मुंह का नाश कर लिया तन्ने, अपनी देही का नाश कर लिया। आए माँ, इसी कौन सी बीमारी है जो मुंह ढके तो है? पागल बेटी जाम दी मन्ने तो, के समझा दूं इसने, इसका समझी लाग्गै ए कोन्या। के हो गया? सवेरे पहले क्यूकर लाल ताती हो रही है? किसी ने किमे कह दिया के? वो तेरी दुराणी, इसी भूंडी तरियां गाल में दुप्पड़ हो रही थी। तेरे गेल? चाह बनाने की कही थी बस, ले बस। के रखे के दंगा ले थी। तू रोवे ना, तू आराम ते बता, न्यू क्यूकर बोली, वा तो किसी ने उल्टा बोले ही ना करे। हाँ, यो ही तो तेरा बहम सै, और यो ही लेके बैठेगा। और तेरी सासू जड़ में बैठी धोरै। माँ भी उड़ै थी? और बोली नहीं लुगाई, अक ना बेबे, और बड़ी लुगाई के स्यामी तू क्यां तै हो रही है? ये ठा रहे हैं तेरा नाजायज फायदा। तू हांडी जा गोबर में गोबर होती, या अपना आराम तै 8-9 बजे उठेगी, उठ के एक दो काम डगाओगी, डगाओगी ना, तेरी बाट देखेगी। ए माँ, मैं तो न्यू सोच लिया करूँ, मखा कोई ना, छोटी है, घर भीतर का ही काम कर लेगी, बाहर की तो बाहर का तो मैं भी कर ल्यूँ। ना बेटी, अपणे पै तो आड़ै कोनी डट्या जा। ना माँ। हाँ, डट्या उड़ै भी ना जा। मेरी बात सुन, अगर तेरे तै उल्टी बोली है तो मैं जवाब ल्यूंगी ना। न्यू क्यूकर बोली, शर्माणा तो उसने खुद नै चाहिए था, ओड़ लुगाई ती के कह है। जवाब ना मांगणा मन्नै और ना जवाब चाहिए। करड़ी हो जा शालू, ना तो अपने घर नै उजाड़ बैठेगी। या पूरा ध्यान तेरी सासू पे धर रही है, ठीक है? अर तेरी सासू ले है इसकी मेर। मन्नै तो न्यू कहंती सुणै थी, ठीक सै तड़के चाल ज्या है तो। साची ले? मतलब, जाम राखी है, 9 महीने पेट में राख राखी है तू। तू सही कहवै माँ, या बात तो तेरे ते बढ़ के मन्नै कुण समझ सकै है, पर मैं तो इन्नै न्यू ला रही थी, मैं कही आगे मन्नै मीठी बोलना थी, इतनी अच्छी सै। इब घरां भी नहीं जा सकती मैं। क्यों? क्यों? क्यूकर जांगी? आड़ै तेरी तो बढ़दिया रहेगी। अक वा तो किमे मुंह तै बोल के सुणावै कोन्या। मेरी बेटी नै तो तळ देंगे ये। ना माँ। मेरा जब का पां खोसड़ा नहीं पड़ रहा। न्यू बाट देखूं, कुण बर सी शालू आवेगी, कुण बर, एक कप चाह का भी नहीं मिल रहा आज तक। मैं बना के प्याऊंगी अपनी माँ नै चाह। अर कोई बात ना माँ, ये पीछे चुगली करैं, मैं इनके मुंह पर कहूंगी, मैं देखूंगी इन्हें। तू क्यां नै खाई? अपना इतना अपना आपा और अपना उल्लू सीधा नहीं करेगी ना, इतने ये हाथा बाथा आवे कोन्या। ठीक है, मैं मान लूंगी तेरी बात, तू रोणा तो बंद कर दे। तेरा आड़ै आण का फायदा क्या है, तू आड़ै भी रोगी तो। ठीक सै, ठीक है। जाकर ना और दूध ताता कर ले, तेरा भी और मेरा भी। अच्छा, ठीक सै। हाँ, चाह का आग ना लाइए। रोइए नहीं। ना, मैं क्यों रोऊंगी? हाँ, ठीक सै, ले मैं। हाँ। ताहला धो के धर दूँ। और कती आगा आगा काम नहीं करना है। ना, फिर मैं क्यों करूंगी? जब ये आई बात सोचन तड़के तो खुद जाएंगी। हाँ। ठीक है, इब काढ दूंगा ना मैं। चाह ना पिए, दूध पिया कर अपना, और मेरे ते भी दूध कर लिया। तलाकण आली। मेरी बेटी पे गोबर कूड़ा करवावै है, और इस मैडम नै 10 बजे तक ठावै है। ये बताऊंगी, ये तो मेरी बेटी आप देख लेगी, सै भी तो मेरी ए जाम, पागल बना रही है। मंजू, ए मंजू, कड़ै बड़ रही है? क्या होगा? आपा पोखी, भरया ही के अपना पेट? तेरा भरया, जग का भरया। ए, शर्म लिहाज तो तेरा है कोन्या, हैं? बड़ी बडेरी तो घर की भूखी बैठी है और तू बड़ के भीतर गचड़ गचड़ ढुसण लाग रही सै। ए माड़ी सुर बोल ले, बड्डी है, इसका मतलब न्यू नी न्यू बोलेगी। देण गई थी मैं रोटी, आप खाण तै पहले नाट गई, बोली इब्बे ना खाऊं। नाटै तो गई ना, तेरी नीत जो देख ली, अक कितनी भली है तू। एक बात बता, मैं तो तन्नै कदे घर तै बाहर भी पैर ना टेकण देंदी, इतना ध्यान राखूं, और तू मेरी माँ नै उल्टी किसी बोली। क्यां का उल्टा बोली मैं? आ तो बात ही कोन कही उस ताईं मन्नै। हाँ, उस ताईं, छोटी भाण नै तेरी, उस ताईं। शर्म लिहाज तो तेरी आड़ै दिखण लाग रही है। 2 दिन कोनी होए उस लुगाई नै आए, और तेरे भीतरला भर गया के? ठीक सै बेबे, आज तै पहले तो न्यू ना बोली थी मेरे तै। आज तै पहले तू भी मेरी माँ तै उल्टी ना बोली थी, और मैं बता रही हूँ, कती बर्दाश्त नहीं करूंगी, देख लिए। ए ना बोली मैं उल्टी, अर इतना लखण मन्नै भी है कि बड्डे बुड्ढे तै क्यूकर बोलना है। तू कहना के चाह रही है? मेरी माँ झूठ बोलेगी, हैं? वा और लुगाई उड़ै धक्के रोण लाग रही है के बिना कहे? सच है कि ना है तेरी माँ, ठीक सै ना? या नौबत आज तै पहले ना मैं न्यू कहूँ, फालतू मत ना बोले ना, बता दूंगी मेरा सजा के हो है। के बता देगी? हाँ, अपनी हद में रह ले। ऐसा के कर दिया, के बता देगी? ए माँ, या घणी लाडां में राख ली आपी नै, ठीक है? क्या सबसे ऊंची कूदै सै बराबर का काम करूं, क्या के लाडां में राख ली तन्नै? कौन सा काम करवा लिया है तेरे पे? देख लिया है। सारा घर का काम ना करती, बाहर का करे तो के बात होगी? कोई बात नहीं बेटी, चली जाओ, एक चुप हो जाओ। माँ नै डांट ली, मेरी माँ नै किमे कह दी, पाई नहीं, अच्छी बात नहीं रहेगी। एक कोनी कही तेरी माँ नै किमे भी, अर किमे भी कोनी कही, मैं ओड़ै तो थी। तू तो रहने दे माँ, एक हांडी में दो पेट करण लाग रही तू, तेरी बुलावड़ी बोलै है या। मैं तो न्यू सोच्या करदी, मैं कहा कोई ना रे, बाहर का काम मन्नै ज्यां तै देवै है, मैं बड्डी हूँ, मन्नै के बेरा था, ज्यां तै देवै है कि इसनै ऐश करवावै तू। ऐश नै के मन्नै इसकै पर्दे लगा दिए, वो तो काम तन्नै बताऊं शुरू, वो इसनै बताऊं। और क्या ना मेरी आगी। 2-2 घंटे में आवे है, करया करया था, क्या आवे है, गचड़ गचड़ खा जा घरां आके नै। कोई बात नहीं, तै चुप रह। क्यां की चुप रह माँ, इब भी इसे की मेर में बोलै है तू। ए, मैं तो किसे की मेर में कोनी बोलदी, टूक खाऊं सूं अपने, खा लेण दोगी तो। और तू के बोली? 2-2 घंटे में आऊं, मैं उड़ै खसम करण जाऊं के? एक दिन बाहर लिकड़ के देख, बेरा पाटैगा काम क्यूकर होया करे। तो बनने ना आती। तड़कै तो या जागी, कती नहीं जा बड़ाई मैं। क्यों? गोबर करेगी ना, बस ले। क्यों कोना जाती? गचड़ गचड़। 2 दिन में जी के देगी, 2 दिन में। ए, जाओ, कर ले काम है। ठाली ठाली खाया सही बे। मैं कदे करया है रे? अरे करना करया, तो तन्नै करया या करा है, जो इब करवा दी। ये तो भीतर बड़ जाना है। चुप है, कोनी रहे। हाँ, तो मैं कोन जाऊँ तड़कै तै। बेरा होगा, ऐसा के हो गया? ऐसा खांदा पींदा था, कीड़ी ती का भी खुड़का कोन था। अरे, आड़ै देखे तो आड़ै दो जणी लड़ै, ओड़ै देखे तो ओड़ै दो जणी लड़ै सै। चाळे हो रहे हैं जमा ए। हेलो। हाँ। खड़ी हो ले, के बात, आसंग कोनी? आसंग छोड़ है तेरी भाभी। अरे एक उसकी माँ आ रही है इस घर में। के हो गया इबे? के हो था? बिना बात का राणी का मचा राख्या घर में। पागल कोनी सै वे, किमे न किमे कसूर करया होगा तन्नै। मन्नै कसूर करया है। वो या ताई घर में आ रही है ना, उस दिन का खप्पर भरण लाग रही है। के बोलण लाग रही है तू? बोलण तै पहले सोच तो लिया कर के बोलूं हूँ। सही बोल रहा हूँ मैं, इसी ए वो आप सै, इसी ए उसकी माँ। जिसी तै है ना, उसी ए सबने माने है तू। मन्ने के कर दिया ऐसा? तो और के, माँ। तेरे के के बोल बोले हैं आड़े? आज तक भी इस घर में चिड़िया तक का खुड़का कोनी होया था। देख के डोंडरे खिंडाण लाग रही सै। माँ अर भाभी ने कदे फर्क कोनी समझा मेरे में, आई समझ में? इल्जाम लगाण लाग रही। तो बस भाभी, भाभी दिखै है, या लुगाई खतरे की सै अर नाश करावेगी। हो जा चुप है, ठीक कहूँ मैं तने। अच्छा, ये फिर भी मन्ने कहा है, तन्ने कोनी दिखता के क्या होण लाग रहा है इस घर में? मन्ने सब किमे दिखै है, भाभी मेरी माँ समान है, आज लग कदे बुरा कोनी सोचे मेरा। हाँ, बुरा तो मैं ही सोचूं इस घर का। थारे क्या ना बुरा सोचे थे। तने बेरा के के बोल बोला है। बोले तन्ने ही बोलना है, इस घर में तू है, और तो कोई सै कोनी। तन्ने आण लाग्या काम कर दिया जोर। मेरी बात तने झूठी लागे है सारी। ना, तू है सच्ची सावतरी सै। उनकी फिर भी मेर लेवे है तू। तो मेर लेण में कमी कोनी किमे, जिद ल्यूं हूँ मेर, तेरे में कमी है। क्या की कमी, के कर दिया मैंने ऐसा? और मैं पहले कहा करती, या ताई घाटे की ना सै, देख अपने घर में बजवा दिया ना जूत। बार बार में ताई का जिक्र ना करे, 2 दिन खातर मेहमान आ रही है, उसने ना सताओ तू। पहले तो कदे कोन्या बेबे मेरे गेले नू बात करी जुकरा, आज आंदे मेरे सिर पर चढ़ी है। तने जोर आवे सै इबे, ताई क्या ना आ रही है वहाँ, तने के सुहावे सै? खड़ी हो ले, आगे न हो ले, मैं काम कर ले। हसन पार्टी लेकिन पड़ जिया है वैसे। मैं तो न्यू कहूँ सूं, इस घर का बेरा कोनी क्या की नजर लागी सै। दोनों बहू सै ना, किसे काम का हाथ कोनी लगांदी, एक नीने बैठी सै, एक नीने बैठी सै। के कर ले बता इनका? इब की आग लागी? इब ताई कीड़ी ती का भी खुड़का कोन था। आगे आगे काम करन दी भाजदी, कहण की भी जरूरत ना पड़े थी। अरे इब चाहे मेरा गला बैठ जाओ, सुनाइए कोन करदी। बेरा पहले तू ही बड़ाई करया करदी, मन्ने तो किमे करण कोन देंदी, सारा काम आपे करा सै। तो काम करया करदी, तो बड़ाई होया करदी, ना कहेंगी, करेंगी, तो कहनी तो पड़ेगी फिर। किसका क्या हो गया माँ? किसका क्या हुआ भाई? तो किसका जिक्र कर रही है तू? अपने घर का ही जिक्र है। बहुआं का सींग जाम गए, पहले सींग कोन थे, इब लिकड़े ही गुंडर। के सींग जाम गए माँ? ऐसा के कह दिया तो? भाई खड़ी नाचे सै दोनों। तू न्यू बोले सै या न्यू बोले सै, ना मैं काम करूँ ना वा करे। बता कौन करेगा भाई, पड़ोसी करके जाएंगे भाई? बालकां समझा, न्यू काम कोन चाले। कह दूंगा मैं। ना रे भाई, जमा उत्ती के वो हो गए, लोग तमाशे देख देख के जाण लाग गए। मेरे घर में तो आज बड़ाई करया करते, आ घर सै तो खिन्नू का सै, ना किसे का भी कोनी। बहू आ रही सै तो खिन्नू का आ रही सै। मैं करूँगा। बोई भी कोन जामदी, ना बारणा आवाज सुनती। हाँ, बोई कोन जामे है, तो मैं करूँगा बात। ना रे भाई, कर ली बात जमा। बेरा ही कोनी के चाल रहा है इनके दिमाग में, के खिचड़ी पकण लाग रही है। फिर इब के पट्टी बंध गई इनका? इसे बात की तो समझ में कोनी आंदी, नू कोन बेरा पाटे था आज ताई। अगर न्यारे न्यारे गामां की सै ये, जणा दोनों माँ जाई बाण सै, इसी रहा करती। ये ढूंढ में इब के बढ़ गया, म्हारे समझ में ना आंदी इस घर में के चाल रहा सै इब। हे भगवान भाई, क्या हो गया? क्या सिर बांध लिया? दुख है सजा तो बांध लिया। दुख है तो गोली ले ले। के फायदा, काय गोली ले लूं? दिन रात के कलह में सारे दुखेंगे। कलह में? अपना घर आ जाऊंगी जब बेरा पाटेगा तेरी माँ ने भी। अर या एक काल की आवड़ी आज सर पर चढ़ के बोलण लाग री। किसने के कह दिया और क्यों घरे जागी? कोई बसण तो कोना देता है। मेरी माँ भारी होगी इस घर पे, इतने सालां तक की सेवा करूं मैं, पैरां में पड़ी रहा करती जमा, यो सिला दिया। इसा किसने के कह दिया? जमा जहर खाएड़े ढाल करे तू तो। साची करूँ हूँ, जहर खाएड़े बरगी। आत्मा कुड़ा दी, भीतर ला रहा है मेरा। हैं, इन्हें शर्म कोनी आवे दोनों जणियां ने। आगा आगा का काम करया करती, या इज्जत दी। कोई ना देख लूंगी ना तो मैं। और जब अणकी मात भरेगा ना तो तू भी किमे नहीं लागता। ए, 2 दिन मेरी माँ कोनी उठी अण पे। अरे, इसी कोई बात कोनी है। ठीक सै, घर में दो बस। मरवा दे मन्ने अर मेरी माँ ने, कढवा दे इस घर ते, हैं? कोई बात कोन्या, तेरी लुगाई ने छड़ा कोई कूट जाओ, तेरा कोई बात कोन्या। पर मैं एक तर लाख, ई बन के गेल रहूं कोन्या। असल की ला लिए मन्ने भी। देख, तेरा सर दुखे है। दुखा दिया इनने सर तो, और इनकी शकल देखो ना, जहर दिखे मन्ने जमा। तू आ जा, खड़ी हो, आज देख, बाहर चलांगे, देख। बाहर के करोल बाग लाग रहा है, घुमा के ले आओगा तू मने? हाँ, चले करोल बाग में ले चलूंगा, के छोटी ए, चलेगा। कहंदी हो तो तने शिमला ले चलूं, गोवा ले चलूं, बरेली ले चलूं, तने मनाली ले चलूं। आ जा, तू खड़ी हो, आज तने सुथरी सी चा प्याऊंगा। मन्ने कोना चाहिए चा, अपनी माँ ने प्या दे तू जाके चा। देखो, देखो मेरे प्रिय धर्मपत्नी जी, मैं चाय बनाऊंगा और आप सारे खड़े हो। क्यों दिमाग खराब करे है मेरा, क्यों दिमाग खराब करे? चाल कड़ा लेकर चलेगा दिखा, बाहर जान देने की शकल देखनी पड़ेगी। देख ले के प्यार तै समझाण लाग रह्या सै, न्यू मानेंगी के ये? अर सै न्यू मानण आली? अरे कळ्या बाची नहीं माचणी चाहिए, समझाण तै समझ में आ जाती, इसतै बड़ी चीज के हो है? के सै? इन दोनों ल्याके क्यों खड़ी कर दी? ये तो है बिघन की जड़। अरे माँ डट जा, पूछो सही। हाँ माँ। के पूछेगा इनतै तू? तू एक बात बता, क्यों इसने तासण हो रही है, हैं? इसका जी काटेगी के? काट दिया इसने तो जी, इसकी जाओ जी तो मार दे मन्ने या। तन्ने के कही बेटा? और क्यों, तन्ने कोन कही? तू छोटनी ने चढ़ा बढ़ा के इसके सर पर चढ़ा दे तू, हैं? उसने तो अच्छी अच्छी सुनाई बताऊं है। मेरी माँ ते भी सुनाई, मेरे ते भी सुनाई, इने भी मेर ली। अच्छा? और? तेरा सुसरा खड़्या है धोरै, शर्म कर ले किमे, हे बेशर्मो। तू तो रहने दे माँ, तमीज तू ना ही सिखाऊं तो ठीक सै। घूंघट की ओड़ में चुगली तो ना कर दी तेरी ढाल। क्यां तै मार दिया मेरी छोरी कै? मेरे क्यां तै मारे? मार दिया। खूब मार दिया। हाँ, और ये मेरा गलाई हाथ है। फिर लगाना हाथ है, फिर लगाना हाथ है। बैग, बैग ठा, झोला ठा, चल मेरे गेल्या। ठा बैग, टांगा ना काट दूंगा, ब्याह राखी सै। और के कह है, किस तरह लगा दिया हाथ है? थोपड़ी पकड़। अरे भाई, लड़ाई ना है। मन्ने 1 घंटा हो गया, तेरे पां पकड़ पकड़ के समझा ली तू, हैं? अरे या तो छोटी है। फेर छोटी है तो समझाओ अपनी ने, क्यां तै दंगा लाई तनी? ओ माँ जी, बंद हो जा। यो मन्ने न्यू लगा है, सारी आग तन्ने लगाई है। इब तक तो कोई बखेड़ा कोन्या था। या कदे न्यू ना कही कि मैं इतना काम करूँ सूं, मैं न्यू करूँ सूं। देख लिया बेटी, यो है तेरे प्यार का सिला। आज ती तू जिनकी कोली भरे हांड्या करती ना, वो देख बखत पै तन्ने के कहण लाग रहे हैं। फिर न्यू क्यां तै बोलो तम माँ ने? चुप! ये बात सुन ले। आप लड़ाई ना करो, काम तो मैं कर लिया करूंगी ये सारा। प्यार करने ते जा, मैं एक सरप्राइज और दूं तमने। के? ये घणा बड़ा प्यार दिखाऊंगा। मैं लूंगा तलाक तेरे ते। हाँ? ले ले, छोड़ म्हारा गैला। किसी बात का? चल भाई। सही है। ना, ना, ठीक लेवा है। और के? बढ़िया फैसला। माँ तो बावली हो रही है के? के कहण लग रही है? तलाक दे दे, मेरी जिंदगी क्यां तै खराब करे? अरे स्याणा, मानू। सुन, इब ना, तेरी माँ है या। पहले तो मैंने कहा था अपनी माँ, इब उस तलाक ने ना तेरी माँ बिछा के सो जाएगी, रोटियां के लिए खाया करेगी। बावले हो रहे हो के? मैं तमने छोड़ के किते और ना जा सकती। तो बावली हो रही तू, सब तै बढ़िया हाथ करण लाग रहा है, इनके लिए के करेगी? हैं? किसी लुगाई है माँ तू, हैं? तन्ने समझ में आवे तू के कहण लाग रही है? आदमी है यो मेरा, घर बसा रखा है इसके गेल मन्ने। यो तलाक की बात कर, तू समझाण की बजाय न्यू कह तलाक ले ले। इसी सी माँ हो है के? जै इसी माँ होंदी ना तो अपना ठिकाणा रहंदी, आड़ै नाश करण ना आंदी। देख लिया, तेरे मुंह पर बोलण लाग रही थी। बोलण दे भाई माँ, चाहे कोई किमे बोलो, ये तो मैं खुद कहूँ, तन्ने क्यूकर कह दी मैं तलाक ले लूंगी? शालू। शालू क्या करेगी? तेरे बाबू तो तलाक ले लिया था, मरे नै आज तक याद करण लाग रही तू, और मैं तो तलाक करवा देगी, हैं? तेरी माँ फेर ब्याह देगी तने, चिंता ना माने। बावला रह गया, मैं कोई गां भैंस सूं, अक फेर खूंटे के बांध देगी। ओ तेरी माँ ने पेंशन मिला विधवा की, कट्ठे कर रखे ना, क्यों? आपका छोरा ताई बहू ताई तो देंदी नहीं। मन्ने कुछ ना चाहिए, पर मैं तमने ना छोड़ सकती। माए, गलती होगी मेरे। हाथ मत ना लगाओ मेरे। बेटी, हाँ। हमने तो किमे भी ना कही थी। मैं तो समझान तेरे बेटे ने, तलाक थोड़ी दिया करे। ये कौन देवा है? के कोई 14 की साल तो तू तेरी माँ ने समझा ना, आके छोरी का सासरा माँ के चौधर करण लाग रही। ये तो हाथ को ना छुड़वाते, तेरे पैरां में पड़ूं, चली जा अपने घरां तू, चली जा, जा। इसका घर कड़ै है? मन्ने को ना चाहिए इसी माँ। या तेरे भाई ने काढ़ी ना, या खुद लिकड़ के आई थी, घेटी में गूंठा रखा करती उस बहू का। ये शालू। मर गई शालू। तू तो डाण्यां ते भी भूंडी लिकड़ी। हाँ, मैं तो डाण हूँ, पर अपना आदमी ना खा सकती मैं। मरता आड़ै इन धोरै। तो फिर म्हारा क्यों घर उजाड़ा सा? चली जा बैग ठा के। उजाड़न खातर तो आई थी, जिदे तो तेरे सामने बैठी थी या। घर बसा रख, उजाड़ा कर। छोड़ो ने उन्ने, इन्ने समझा ने। कोई बात नहीं बेटी, अपने घर में भी लेना। मेरा सर भी कोन दुखता है, मैं काम भी कर लूंगी। कोई बात देख लिया तो इसी किंतु परंतु फेर होगी ना। ना, कोनी आवे। हर जब बात फेर आगी तेरी माँ, मैं न्यू कोन्या पड़ा वा। गोड्यां में तो काटूंगा, हाँ। कोन्या बुलाऊं मैं, सच्ची, मैं जाना भी बंद कर दूंगी, कहेगा तो। ना, ना बेटी। मन्ने उसकी जिम्मेवारी की जरूरत ना है। ए, वो बैग भी दूसरा ले लिया इसने तो। मेरे माँ ले जाने दे, अरे, कफन दे ना। 600 रुपया बैग तो और भी आ जाएगा। ठीक से। ठीक से। है ना, फांडी, फांडी। या ही थी लड़ाई की जड़, गई। अरे, देश का मैं कहूँ थी ना, मैं कही थी कीड़ी ती का खुड़का कोनी हो रहा, सै किमे न किमे यो भी करने। बेटी, ले, बैग ले मेरे चांद, गर्मी में मर गई मैं। आगी माँ तू? और आगी बेटी, जिंदी रह, भगवान थारी जोड़ी बनाए रखे। के बनाओगी? माँ, चटनी बनाऊं थी मैं तो। ए बेटी, मैं बना दूंगी चटनी। बता, इब आगी ना मैं चूल्हे की रोटी पो के खुआऊंगी और गैस वैस ना फूक्या कर, घणा खर्चा ना करया कर, आप कर दूंगी मैं। काम तो मैं आपे कर लूंगी, पर तेरे बिना जी ना लाग रहा था म्हारा। ये मेरा भी ना लाग्या जाए रोएगा, मैं भी भाज आई छोड़ के। माँ, मेरे बहू बेटे तो उड़े एकले रहवैं हैं। तीसरे दिन हेज में पाट्या हो सै, या फेर आड़ै लठ बजावेगी। क्यां तै बजाऊंगी रे? हैं? डट ले इसने, इब लड़ूंगी मैं इस गेल्या। बजा लेण दे, माँ ना अपनी, और की गैल लड़ेगी? मेरा बेटा, मेरी बहू, मैं तो लड़ूंगी भी और प्यार भी करूंगी। क्यों बेटी? सही कहा माँ, पर इब मत जाइए छोड़ के हमने। कित्ते ना जाऊं, ये तो मैं माफी मांगण आई हूँ थारे धोरै। अक बेबे, मेरे तै गलती होगी। मत करे। और बेबे, आच्छा भुंडा कह्या गया, के करूं? पर एक बात बताऊं, जो हुआ है ना, अच्छे खातर हुआ है। अरे, शालू तो सही बात, ठीक सै। शालू ठीक सै। सही है माँ, ठीक ही रहनी चाहिए। ठीक रहनी चाहिए। इब पहला तो बना ले चा, और मैं आऊं सूं 2 मिनट में। चलो। ठीक सै माँ, मैं चा बनाऊँ। हाँ। और किधर जाके आऊं सै? जा, चा बनवा ले। देख लिया भाई, स्टोरी थारे ती दिखा दी है। Our new बताइयो कमेंट करके, तमने किसी लागी। ये माँ है ना, बेटी के घर में राड़ बजवाण ताईं बहुत सैं, पर इसी माँ ना बणो अक अपनी बेटी का ही नाश कर द्यो। इतने तो बेटे प्यारे हो हैं, इतनी बेटी प्यारी हो हैं। जब वा घर में अपने सुसराड़ में सुथरी तरियां रहण लाग रही है, तो उन्हें रहण द्यो, उन्हें बसा लेण द्यो अपना घर बार। तो भाई, छोटी सी कहाणी थी, प्रयास था म्हारा समझाण का। ऊँ तो समझदार तम बहुत सो, पर हम आ गया ना फिर। चा बन गई माँ। मैं चा पी ल्यूँ, तम एक बार फिर देख लियो, लाइक कर दियो, कमेंट कर दियो। और ये माँ है ना, बात बात पर फोन ना करया करो, के साग बनाया, आज दही जमाई के ना जमाई, रोटी खाई के ना खाई। बेटी ने उसके हाल पर छोड़ द्यो, फायदे में रहोगे। सारी ना बताया करो। चल, यो अणसुच्चा है मेरा बेटा, संभाल ल्यूँ।